जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुल्लू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हमन जाथन मंदिर, बड़े मंदिर। अउ भी काबर जाथन संगवारी हो, बोट में घूमे बर। मैं, मोर बाबू, सब पूरा फैमिली जाथन, बहुत झन, मोर भतीजा मन भी है संगवारी हो। पूरा फैमिली नहीं जाथन, दू चार झन बस जाथन, सब झन नहीं जान किहिस त। मन जाथन बोट में, बोट जगह मतलब के भी नया नया आए ना दीदी, हाँ जाथन। अउ हम, मैं आप मन इमली के पेड़ वेड़ है ना, एमन सब तेकर नीचे। अब ना पहली हमन हा दिही जगह जस्ट नीचे मा पिकनिक मनाए ला आवन ना दीदी। ए दे दीदी हा रेंगत हे, अउ कई ना दतकी कर रही संगवारी हो, ज्यादा चौड़ा नहीं रहिसे, लेकिन अब चौड़ीकरण होत पूरा ए दे मस्त बढ़िया। बहुत सारा मंदिर भी है दे, आम के पेड़ यहाँ ठहरथे, कुछ कहीं होथे त खाना वाना बनाथे। अउ मंदिर है संगवारी हो, ए दे मस्त बढ़िया सुंदर सुंदर मंदिर है, कृष्ण भगवान के मंदिर, श्री राम जानकी मंदिर। ये विश्वकर्मा मंदिर है का? नो है तक, नो है बा? कदी में? विश्वकर्मा मंदिर है। ये दे हाँ? हाँ, ये वाला हरे संगवारी हो विश्वकर्मा मंदिर। और ये हरे हमर मन के श्री राम, जय श्री राम मंदिर। वो अभी बनाते ना? हाँ, वो दो। दू झन, हाँ। ये देख, एक झन गोला लमा। एक झन एती बर बैठे, गोला लमा के ही दे। ये दे, बंदर मन अभी यहाँ आए पिकनिक मनाए बर। तो ये हरे गार्डन, मस्त बढ़िया। ये जामुन खात हे काते, वो दे, ओला मिल गे जाम। ओमन झगड़ा होवत हे, लड़ाई होवत हे संगवारी हो, ओमन ह वीडियो बनात के देखत, तब वहा दे, वहा देखस। तो संगवारी हो, हमन पहुँच गेन अभी तालाब के पास, जहाँ मस्त बढ़िया सुंदर से ये दे बोट में जाए वाला वो कुछ बना है संगवारी हो। मैं तो ओकर नाम हमला नहीं जाना। अउ पहली इतना भीड़ नहीं रहत रहिस हे तालाब हा, लेकिन अब एकर नाम से ये दे बोट वोट आगे ना, तेकर नाम से ना कई भीड़ रहिथे। सब सेल्फी वेल्फी खिंचाए के नाम से भी आत रहिथे। अउ मेन चीज यहाँ घूमे के नाम से आथे, अउ बोट में बैठ के तालाब ला घूमना है इसे करके। तो बड़े मन भी यहाँ आके मस्त घूम सकथे, अउ लइका मन बर भी है संगवारी हो दे गोल वाले आदि वाले रे दे, छोटे छोटे गाड़ी भी है छोटे छोटे बच्चा मन बर। तो मस्त बढ़िया। अउ वो देख ठो दूर में अउ रखा है संगवारी हो, ऐसने सेम है बे, वहाँ जाके ना मस्त बढ़िया सेल्फी वेल्फी ले सकथे। तो ओकरे ही नाम से ना ओला रखे गे, तो सेल्फी वेल्फी मस्त लेथे। और सब घूमे के नाम से यहाँ बहुत ज़्यादा आथे। तो मस्त बढ़िया हमन भी आगे हमन मस्त। तो फिर बल्लू जी बोलिस हे कि चला घूमे ल जाबो का कहिके, त ए दे संदीप वंदीप मन करा पूछिस हे, मोर भतीजा मन करा। तो फिर हमन ह भी चलो चलथन अइसे करके रेडी होत रहे हन। तो फिर डर भी लगत रहिस संगवारी हो, लेकिन जाना है अब तो घूमना है करके निकल गेन। तो कटवा के आइस टिकट। हो, हमन सेफ्टी के लिए पहिन लेन। ये देखो, मोर भतीजा दीदी भी पहिनत हे, ओती छोटू भाई बल्लू जी रेडी है, मैं भी पहिन ले। ठीक है, अब चलथन हमन ह बोट में। जात हन एदे हमन ह। कैसे हो गए? ही में ले चढ़ाओ सामने से, ओती चढ़ा। पहले ही मैं चढ़ा पाँव पर। उतना चढ़ा। बिना देखना था। खने दे। वो बना के इतना भी नहीं टूटेगा। आंसू हैंडल लेता है। वो चलाही हो भैया। भैया चलाही संगवारी हो। भैया जाए। ओए, हाँ, बरोती। अरे बैठा थे बल्लू जी, पकड़ के बैठ के बाबू। ए जा संदीप। अरे तो एक झन के लिए। ओ है ना, ओ पार, ओ पार बैठ बेटा। ओ पार जाना। नहीं, ओ माँ कुनू चल रही है। नहीं लागे नहीं बैठना। हाँ, रख लेना। संगवारी हो, एदे पल्लू जी बैठे बाबू ल पकड़ के। एदे हमन जात हन अभी मस्त बढ़िया, देखो। फर्स्ट टाइम हरे संगवारी हो जी, दुख दुख भी करत हे, एकदम डर लागत हे। मैं जिंदगी में कभू नहीं चढ़े हूँ पहली बार। ते पल्लू? पहली बार चढ़े हूँ मैं। अते दे। पहली बार। दो बार। सबसे पहली बार। अते छोटू? और संदीप के घाल बैठ गए। एकदम घरघराए तले संगवारी हो। ए रे छोटू, उधर इसने बना, ठीक है, सब जन के ना। चढ़ा दे तो पानी जय भगवान की। हमर बंधु के। हाय। चल, खड़ी वाला भी। अरे, बेचारा मन फूल चढ़ावा, चढ़ावा। ए बाबा, फर्स्ट टाइम बोट में जा रहा है मेरा बच्चा। कैसे जाता था? वाह, नहीं बनेगा। हो गया, हो गया, हो गया, हो गया। ए छोटू। में रहते हुए संगवारी हो, देखो एदे मस्त बढ़िया तालाब, अउ ए देखो मंदिर, मस्त बढ़िया गोल घूमत हे ना मजा। अरे। देखो ए तरफ के गार्डन ला, ये हरे हमर संगवारी हो, ये हरे हमर शारदा माता, जो दीप बोले जाथे वाले ला, तो ओकर गार्डन कुछ इस तरीका से, मंदिर भी है संगवारी हो। तो हमन पूरा गोल घूमत हन अभी। एंजॉय है संगवारी हो, एदे मस्त बढ़िया। देखो भैया, भैया तो कैसे कैसे कति कति नान फंस गा, डरो लागथे। वो दो वाले के खात हो यार। ये कामा दीदी? वो दो वाला हम लेके हाँ, ओदे मेरन, ओदे मेरन। तो संगवारी हो, एदे मस्त बढ़िया पोखरा ओखरा तोड़ना है, काटो। तो ही दे। संदीप पोखरा। पोखरा नहीं है ना? छोटू हमार ले। एक आठ हो ही तो वही छोटू सामने में है, मरबे, सूखे नहीं यार। नहीं हमरे ले भैया, हाँ। लहरा म। ये देख। ए रे बाबू बेटा, खेलू खेलू करत हे। फाइनली आ गए घूम के मस्त बढ़िया। संगवारी हो, हमन हा घूम फिर के एदे सब झन जात हन अब घर। चल, अब गोड़वाला म घूमबो अब, आओ। अब गोड़वाला म घूमबो का? अब पिकनिक नहीं आ छोटू? संगवारी हो, अब आज हरे ना एदे, फिर 3 दिन बाद यहाँ के मेला होथे, पुन्नी मेला। तो मैं यहीं रहिहां संगवारी हो, यहाँ भव्य होथे, रात में पुन्नी नहा लाथे ते हा। अगर मैं आ जाहूँ तो पक्का वीडियो बनाहूँ संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं ये वाला वीडियो ला यहीं तक रखा। मोर वीडियो कैसे लगिस, तेला जरूर बताओ। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय